जम्मो संगवारी मन ला जोहार। संगवारी हो, ये देख सकत हो लेफ्ट साइड म ये हवय मैग्नेटो मॉल, और ये जो सामने रद्दा दिखत हे तेन हरे जोरा जाए के रद्दा है, आगे कोलकाता। अगर आप मन नहीं रुकहू, सीधा सीधा निकल जाहू ना, तो सीधा कोलकाता ही पहुंच जाहू। तो संगवारी हो, हमन ला कोलकाता नहीं जाना है और हमन ला जाना है कहाँ, जहाँ अवार्ड फंक्शन होवत हे। तो संगवारी हो, आप मन ला 12 फरवरी के तो इहें आना है, तो ओखर पहली मैं वीडियो बना दे हूँ आप मन बर, है ना। तो ये जो सामने दिखत हे, आप मन देख सकत हो, ये जो नीला कलर के लिखा है, तिहाँ लिखा है प्रतिष्ठा, और यही रद्दा ले सीधा निकलना है अपन ला। और सामने जो वहाँ दूरिहा में दिखत हे व्हाइट कलर की बिल्डिंग, उही बिल्डिंग में हमन ला पहुँचना है। तो ओखर पहली फिर से आगे बढ़े लगही हमन ला। तो मैं चलात हूँ गाड़ी फर्राटे मार के, और मोर पीछे में जो कैमरा चलात हे चंदन भाई, जेखर चैनल है हमर मितान, तो आप मन वो चैनल जाके विजिट घलो कर सकत हो, और चैनल के डिस्क्रिप्शन बॉक्स में ओखर लिंक हवय। तो चलो, हमन ह पहुँचथन कहाँ, प्रतिष्ठा। और ये यहाँ से टर्न ले लेना है, यहाँ बिहाव होवत हे, तेखर सजावट रहिस हवय। तो ओहो जेन समय कार्यक्रम होही, वो समय शायद वो चीज़ ह हट जाही। तो आप मन ओखर पर ध्यान मत दिहू, एला खोजत मत रहिहू कि गेट कहाँ है, गेट कहाँ है करके। तो ये सीधा घुसथन और ये सजावट है। तो चलो, अब आगे बतात हूँ। जय जोहार संगवारी हो, आप मन देखत हो आपके अपन चैनल सीजी नरेश। और संगवारी हो, अभी एक ऐसे होटल में हवन, जिहाँ 12 फरवरी के छत्तीसगढ़ी फिल्म अवार्ड फंक्शन जो हर साल होथे, वो होने वाला है। लेकिन ए बार के जो 2023 में होने वाला है, वो बहुत खास होने वाला है और बहुत भव्य तरीका से होने वाला है। तो ओखर व्यू आप मन ला हमन दिखाबो सबले पहली, और ओखर बारे में डिटेल हमन आप मन ला बताए बर ही ये वीडियो बनाए हैं। तो लगातार आप मन ये वीडियो के साथ में बने रहो और पूरा व्यू आप मन ला दिखाबो, अंदर में का कुछ नज़ारा है और कैसना तैयारी चलत है और कहाँ से कैसे पहुँचे जाथे, वो तो शुरू में आप मन देखेच हो, और नहीं तो फिर अउ देख लो ये वीडियो ला। तो चलो, अभी पहुँचथन हमन ह और अंदर के व्यू दिखाथन। ओखर पहली आप मन ला मैं ह मिलाना चाहत हूँ यहाँ पे देव वैष्णव जी, जो कि सोशल मीडिया में बहुत एक्टिव रहिथे और मदद के लिए हो या फिर सोशल मीडिया में वीडियो बनाना हो, कोई अच्छा बात बताना हो, वो सारा चीज़ के लिए देव वैष्णव जी एक्टिव रहिथे। और साथे साथ अभी ये जो अवार्ड फंक्शन होत हे, ओमा कहीं ना कहीं ओखर सहभागिता हवय, तो ओखर से हमन जाने के कोशिश करबो कि का कुछ तैयारी चलत हे और कहाँ तक पहुँचे एखर तैयारी है। देव जी, आप मन के बहुत बहुत स्वागत है। जय जोहार संगवारी हो। 12 फरवरी को छत्तीसगढ़ी सिने अवार्ड होवत हे हमर रायपुर छत्तीसगढ़ में, और ये अवार्ड ला करवात हे हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के प्रेसिडेंट योगेश अग्रवाल भैया। और ये जो लॉन आप मन देखत हव, ऐसना पूरा रायपुर शहर में कहीं नहीं है। प्रतिष्ठा बैंक्वेट हॉल देखत हो आप मन, और अंदर के नज़ारा ला आप मन देखो तो ऐसे लगही जैसे आप मन जन्नत आ गए हो। तो चलो, आप मन ला दिखाथन अंदर के नज़ारा। तो ए बार के जो अवार्ड फंक्शन होने वाला है, बहुत ही खास, बहुत ही यूनिक और बहुत ही अलग तरीका से होने वाला है, ताकि आप मन ला देखे में मजा आए कि बॉलीवुड लेवल में जो होथे ना, वैसना कुछ अनुभव आप मन ला कराही। और कतना कुछ होही, वो तो 12 तारीख के ही पता चलही, लेकिन अभी फिलहाल वो नज़ारा हमन देखना चाहबो। तो एंट्री आप मन देख सकत हो, दे कितना विशालकाय गेट बने हुए हवय और खूबसूरत गेट है। और ये एंट्री, यहाँ के आप मन नज़ारा देखो, कितना सुंदर। देख सकत हो, वाकई में भव्यता एखर दिखत हवय। जैसे नाम है प्रतिष्ठा, तो कहीं ना कहीं प्रतिष्ठा का जो नाम है, ओखर नाम के हिसाब से ही है, ओखर कई गुना ज़्यादा है। तो ये जो टेबल है, आप मन देख सकत हो कितना खूबसूरती से सजा है, ग्लास के लगे हुए हैं। और ऊपर वाला सब देखत हे, बोलत हे ना, तो सीसीटीवी के भी यहाँ व्यवस्था है। इतना बड़े होटल है, तो कहीं ना कहीं ओखर व्यवस्था लगे हुए है। बहुत बड़े बड़े गमला लगे हुए हैं, जेमा बहुत सुग्घर सुग्घर पिंक पिंक के फूल लगे हुए हवय। और हमर साथ में लगातार बने हवय चंदन भाई। चंदन हमर मितान वो कैमरा के कार्यभार ला संभाले हुए हवय और ओकर चैनल ला आप मन विजिट कर सकत हो। साथे साथ ये देखो, ये शेर कि चीता है, ये तो समझ में नहीं आया, पर जो भी है खूबसूरत है, बहुत बढ़िया है और इतना बेहतरीन से सजाए हुए है। काबर कि यहाँ शादी के जो इवेंट कराए जाथे वो लगातार चलत रहिथे। और जैसे कि देव भाई बताइस अब ये कि नज़ारा दिखाओ। पहले ये गेट ला दिखाओ आप मन, कितना भव्यता के तरीका से और कितना बड़े गेट बनाए हैं। और अंदर आए के बाद में तो नज़ारा ही कुछ अलग है। ये देखो। देव भैया, कुछ तो बताओ। कैसे लगत हे संगवारी हो आप मन ला? देखो जन्नत देखो, पहली तो आप मन ये देखो यहाँ के नज़ारा कितना प्यारा है, जन्नत से कम नहीं है। और 12 तारीख को जतना झन भी ये वीडियो ला देखत हे, आप सब्बो झन ला आना है और आप मन ला बहुत मजा आही संगवारी। काबर कि छत्तीसगढ़ के जतना भी सुपरस्टार है, यहाँ आप सब मन ला देखे बर मिलही, सबके परफॉर्मेंस देखे बर मिलही, सब ला अवार्ड मिलही, कोनो ला बेस्ट एक्टर के, कोनो ला बेस्ट कॉमेडी के, कोनो ला काहीं के। और एक चीज़ और बताना चाहूँ, आज तक आप मन देखे हो यूट्यूबर मन ला हमर छत्तीसगढ़ में अवार्ड नहीं मिले, लेकिन अब पहली बार हमर योगेश अग्रवाल भैया के द्वारा जतना भी यूट्यूबर है, ओमन ला भी अवार्ड मिली संगवारी हो। तो ये तो खुशखबरी के बात है संगवारी, जतका झन आप मन देखत हो वीडियो ना, तो ज़्यादा ज़्यादा पहले ये वीडियो ला फैला दो, काबर कि जतना यूट्यूब के माध्यम से ही आप मन वीडियो देखत हो, तो यूट्यूबर मन के लिए खुशखबरी हवय, है ना? तो सब ला अवार्ड मिलही कहात हे, तो बिल्कुल आप मन कांटेक्ट करो और 12 तारीख के आप मन तैयार रहो भैया, एकदम डेट टाइम ला लिख लुखा के रख ले रहो। और भव्यता के बात करी हमन हा यहाँ के, तो देख सकत हो गोल्ड गोल्ड में लगे हुए है। यहाँ पे कहीं ना कहीं ट्रे वगैरह वगैरह कुछ व्यवस्था जो रहिथे वो लगे हुए है। नीचे कालीन बहुत सुग्घर बिछे हुए हवय और ग्लास से सजे लगे। तो आगे हमन मंच के पास चलथन, चलो मंच दिखाना चाहबो हमन हा। और संगवारी हो, हमर साथ में अउ कुछ भाई मन हे, जेन मन, उहू मन पहुँचे वीडियो बनाए बर, जैसे कि सीजी लीव सुभाष और नरेंद्र सीजी व्लॉग, ये मन भी पहुँचे हुए हे। और चंदन भाई तो कैमरा संभालतेच हे, वो भी पहुँचेच हवय। और यहाँ के जो भव्यता के बारे में तो आप मन देखतेच हो वीडियो में, आप मन कमेंट्स करके जरूर बताओ कि कैसे लगत हे अभी के नज़ारा। और वो दिन जब आहू तो आप मन ला भी एकदम माहौल जबरदस्त लगही यहाँ पे। और ये पूरा ये जगह कुर्सी ही कुर्सी पूरा बिछे हुए रही और देखते ही आप मन ला इतना मज़ा आही, इतना सुकून आही। ये दे यहाँ पे परफॉर्मेंस होही, यहाँ पे अवार्ड फंक्शन के पूरा जगह लाइटिंग वगैरह वगैरह सब पूरा स्टेज यहाँ पे बनही। और 12 तारीख के जो नज़ारा रही वो बहुत ही शानदार रहने वाला है। तो वीआईपी मन के स्थान तो यही रही। ये मंच जिहाँ ले जेन ला अवार्ड मिलही, जेन ला अवार्ड मिलही तेन हा एती बर ले जाही अउ ओती बर के मन ताली बजावत रही। अब बीच में थोड़ा गैप है, देख के आहू। ओखर बाद इहाँ चढ़े के बाद, इही मेर ले अइसे जय करे के बाद एती बर आही, अउ ओखर बाद धीरे धीरे अइसे करके हाथ हिलाही। अइसे कुछ हमन एक बार बताना चाहबो। और ये तरफ से जब वो हाथ अइसे हिलाही, तो एती बर के जो पब्लिक है, वो देख के आप मन बर ताली बजाही। जेन मन ला अवार्ड मिलही, जेन मन अच्छा अच्छा परफॉर्म करही। और ये जो मंच आप मन देख सकत हो, तो संगवारी हो, अभी आप एंट्री दिखायन, यहाँ पर दिखायन, ये मंच में हमन आप मन ला चढ़ के दिखायन कि यहाँ से कैसे लगथे नज़ारा का है। और यहाँ के जो सबसे अउ मेन खूबसूरती की बात करी तो झूमर लगे हुए है, और झूमर के साथ साथ ओमा जो लाइटिंग लगे हुए है वो बहुत लुभावना है, बहुत बेहतरीन लगत है और साउंड प्रूफ है यह। और देव भैया अउ बताही हमर यहाँ के खूबसूरती के बारे में, यहाँ जो कि 12 तारीख के पहुँचही तो कतना एक अलग महसूस होही, जो कलाकार मन पहुँचही, हाँ। नवा देखइया मन पहुँचही। देखो, आज तक अतना बड़े अवार्ड शो छत्तीसगढ़ में नहीं होए, जो 12 तारीख को होने वाला है। मतलब, आप मन ला ऐसे लगे कि आप मन दुबई में हवव का। हाँ। जैसे हमन देखथन ना बॉलीवुड के अवार्ड शो, हाँ। वैसे टाइप के यहाँ पे होने वाला है, एकदम ग्रैंड तरीके से, भव्य तरीके से। ये मा कतेक झन कलाकार मन आए के हे और कतका अवार्ड के, मतलब? देखो, हाँ, अनुमानित हमर 500 के तो हवे, जी। लेकिन हमला लगत है कि 500 से अधिक पब्लिक आ जाही, काबर कि आप सब यूट्यूबर मन ये वीडियो ला जब डालहू, तो जितना यूट्यूबर के आप मन के सब्सक्राइबर है, तेहू मन आही, जी, जी। इंस्टा के जो फॉलोअर है, ते मन आही, जी, जी। है ना? जी। तो भीड़ मोला लगत है कि ये बार अधिक से अधिक होने वाला है। और बहुत मजा भी आही संगवारी हो, बिल्कुल। काबर कि देखत हो ना आप मन, यहाँ के व्यू ला देखत हो, लोकेशन ला देखत हो, ये रायपुर के सबसे बड़े बैंक्वेट हॉल है, प्रतिष्ठा बैंक्वेट हॉल जो है। एकर जो देखे, जो एकर लुक है, ओखर से ही पता चलत है कि कितना भव्यता तरीका से बनाए गए। और हमन ला तो यहाँ पहली बार आए के मौका मिले है, बिल्कुल एकर खूबसूरती ला आप तक दिखावत हन, पहुँचावत हन। तो आप मन भी तैयार रहो और 12 तारीख के बिल्कुल पहुँचो। और 12 तारीख के कतका टाइम पहुँचना है, वोला भी जान लेथन हमन, कतेक टाइम से चालू हो जाही? 12 तारीख को संगवारी हो, ठीक 5 बजे आप मन ला यहाँ पहुँच जाना है। काबर कि 5 बज के 10 मिनट में कार्यक्रम प्रारंभ हो जाही और रात के 11 बजे तक चलही संगवारी हो, तो पूरा तैयारी से आना है। खाए वाए के टेंशन बिल्कुल नहीं लेना है, जितना भी आही सब झन के खाए के व्यवस्था यहाँ पर रखे गए है और बीच में भजिया के भी व्यवस्था, चाय और भजिया के भी व्यवस्था रखे गए है। क्या बात है। अच्छा, हमन ये जानना चाहबो कि जतका झन आही तेन मन ला कोई पास के व्यवस्था थोड़ी है, का है? नहीं, पास सिस्टम नहीं है। पास सिस्टम एकरे कारण नहीं रखे हैं, काबर कि हमर छत्तीसगढ़ के बिल्कुल, अपने कार्यक्रम। हाँ, अपने कार्यक्रम है। हाँ। और पास सिस्टम रखबे तो अच्छा नहीं लगे। मतलब, बहुत से ऐसे भाई मन आए रहिथे कि देखना चाहथे अपन चहेता कलाकार ला, और पास के कारण नहीं देख पाए। एकरे कारण कोई पास सिस्टम नहीं रखे हन। बिल्कुल। सब्बो झन आवो, सबके स्वागत है। ठीक, ठीक, ठीक। तो बहुत सुग्घर जानकारी हमला देव भाई दीस हवय और बिल्कुल आप मन ला समझ में आ गए होही। तो 12 तारीख के, 12 फरवरी है ना, तो वो दिन आप मन लिख के रख ले रहो डेट ला और अलार्म में सेट करके रख ले रहो। आओ और छत्तीसगढ़ी फिल्म जो अवार्ड है, ओला भव्यता तरीका से आप मन जो ये मनाए जाथे, ओला सफल बनाओ और जतका हो सके आप मन ह वीडियो बनाओ और ये वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा शेयर करो, ताकि अधिक से अधिक हमर यूट्यूबर भाई और जतना देखइया है, उनकर तक पहुँच सके। तो बस अतके ही, और कुछ अगर रही तो आगे वीडियो में रही। कैमरामैन चंदन वर्मा के साथ मैं सीजी नरेश, धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।